श्रीप्रपञ्चमातापित्राष्टकम् प्रकाशितजगज्जालौ प्रतुष्यन्मुनिबालकौ प्रपञ्चमातापितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महः प्रणाममात्रसन्तुष्टौ प्रयतैरूपसेवितौ प्रपञ्चमातापितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महः प्रणुन्नपापकान्तारौ प्रसूनस्रग्विभूषितौ प्रपञ्चमातापितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महः प्रपन्नपालनव्यग्रौ प्रतापजितभास्करौ प्रपञ्चमातापितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महः प्रसादलेशतः स्याद्धि प्रमतिर्जडराड्ययोः प्रपञ्चमातापितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महः प्रह्लादमाप्नुयुर्नित्यं प्रणता यत्पदाब्जयोः प्रपञ्चमातापितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महः प्रमदाभिः सुरेशानां प्रकाममुपसेवितौ प्रपञ्चमातापितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महः प्रशान्तचित्तचापल्यैः प्रत्यहं परिचिन्तितौ प्रपञ्चमातापितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महः प्रकाशितजगज्जालौ प्रतुष्यन्मुनिबालकौ प्रपञ्चमातापितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महः प्रणाममात्रसन्तुष्टौ प्रयतैरूपसेवितौ प्रपञ्चमातापितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महः प्रणुन्नपापकान्तारौ प्रसूनस्रग्विभूषितौ प्रपञ्चमातापितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महः प्रपन्नपालनव्यग्रौ प्रतापजितभास्करौ प्रपञ्चमातापितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महः प्रसादलेशतः स्याद्धि प्रमतिर्जडराड्ययोः प्रपञ्चमातापितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महः प्रह्लादमाप्नुयुर्नित्यं प्रणता यत्पदाब्जयोः प्रपञ्चमातापितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महः प्रमदाभिः सुरेशानां प्रकाममुपसेवितौ प्रपञ्चमातापितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महः प्रशान्तचित्तचापल्यैः प्रत्यहं परिचिन्तितौ प्रपञ्चमातापितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महः प्रकाशितजगज्जालौ प्रतुष्यन्मुनिबालकौ प्रपञ्चमातापितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महः प्रणाममात्रसन्तुष्टौ प्रयतैरूपसेवितौ प्रपञ्चमातापितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महः प्रणुन्नपापकान्तारौ प्रसूनस्रग्विभूषितौ प्रपञ्चमातापितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महः प्रपन्नपालनव्यग्रौ प्रतापजितभास्करौ प्रपञ्चमातापितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महः प्रसादलेशतः स्याद्धि प्रमतिर्जडराड्ययोः प्रपञ्चमातापितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महः प्रह्लादमाप्नुयुर्नित्यं प्रणता यत्पदाब्जयोः प्रपञ्चमातापितरौ
प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रमदाभिः सुरेशानां प्रकाममुपसेवितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रशान्तचित्तचापल्यैः प्रत्यहं परिचिन्तितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रकाशितजगज्जालौ प्रतुष्यन्मुनिबालकौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रणाममात्रसन्तुष्टौ प्रयतैरूपसेवितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रणुन्नपापकान्तारौ प्रसूनस्रग्विभूषितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रपन्नपालनव्यग्रौ प्रतापजितभास्करौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रसादलेशतः स्याद्धि प्रमतिर्जडराड्ययोः प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रह्लादमाप्नुयुर्नित्यं प्रणता यत्पदाब्जयोः प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रमदाभिः सुरेशानां प्रकाममुपसेवितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रशान्तचित्तचापल्यैः प्रत्यहं परिचिन्तितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रकाशितजगज्जालौ प्रतुष्यन्मुनिबालकौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रणाममात्रसन्तुष्टौ प्रयतैरूपसेवितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रणुन्नपापकान्तारौ प्रसूनस्रग्विभूषितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रपन्नपालनव्यग्रौ प्रतापजितभास्करौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रसादलेशतः स्याद्धि प्रमतिर्जडराड्ययोः प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रह्लादमाप्नुयुर्नित्यं प्रणता यत्पदाब्जयोः प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रमदाभिः सुरेशानां प्रकाममुपसेवितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रशान्तचित्तचापल्यैः प्रत्यहं परिचिन्तितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रकाशितजगज्जालौ प्रतुष्यन्मुनिबालकौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रणाममात्रसन्तुष्टौ प्रयतैरूपसेवितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रणुन्नपापकान्तारौ प्रसूनस्रग्विभूषितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रपन्नपालनव्यग्रौ प्रतापजितभास्करौ प्रपञ्चमाता पितरौ
प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रसादलेशतः स्याद्धि प्रमतिर्जडराड्ययोः प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रह्लादमाप्नुयुर्नित्यं प्रणता यत्पदाब्जयोः प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रमदाभिः सुरेशानां प्रकाममुपसेवितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रशान्तचित्तचापल्यैः प्रत्यहं परिचिन्तितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रकाशितजगज्जालौ प्रतुष्यन्मुनिबालकौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रणाममात्रसन्तुष्टौ प्रयतैरूपसेवितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रणुन्नपापकान्तारौ प्रसूनस्रग्विभूषितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रपन्नपालनव्यग्रौ प्रतापजितभास्करौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रसादलेशतः स्याद्धि प्रमतिर्जडराड्ययोः प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रह्लादमाप्नुयुर्नित्यं प्रणता यत्पदाब्जयोः प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रमदाभिः सुरेशानां प्रकाममुपसेवितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रशान्तचित्तचापल्यैः प्रत्यहं परिचिन्तितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रकाशितजगज्जालौ प्रतुष्यन्मुनिबालकौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रणाममात्रसन्तुष्टौ प्रयतैरूपसेवितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रणुन्नपापकान्तारौ प्रसूनस्रग्विभूषितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रपन्नपालनव्यग्रौ प्रतापजितभास्करौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रसादलेशतः स्याद्धि प्रमतिर्जडराड्ययोः प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रह्लादमाप्नुयुर्नित्यं प्रणता यत्पदाब्जयोः प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रमदाभिः सुरेशानां प्रकाममुपसेवितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रशान्तचित्तचापल्यैः प्रत्यहं परिचिन्तितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रकाशितजगज्जालौ प्रतुष्यन्मुनिबालकौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रणाममात्रसन्तुष्टौ प्रयतैरूपसेवितौ प्रपञ्चमाता पितरौ
प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रणुन्नपापकान्तारौ प्रसूनस्रग्विभूषितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रपन्नपालनव्यग्रौ प्रतापजितभास्करौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रसादलेशतः स्याद्धि प्रमतिर्जडराड्ययोः प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रह्लादमाप्नुयुर्नित्यं प्रणता यत्पदाब्जयोः प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रमदाभिः सुरेशानां प्रकाममुपसेवितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रशान्तचित्तचापल्यैः प्रत्यहं परिचिन्तितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रकाशितजगज्जालौ प्रतुष्यन्मुनिबालकौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रणाममात्रसन्तुष्टौ प्रयतैरूपसेवितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रणुन्नपापकान्तारौ प्रसूनस्रग्विभूषितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रपन्नपालनव्यग्रौ प्रतापजितभास्करौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रसादलेशतः स्याद्धि प्रमतिर्जडराड्ययोः प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रह्लादमाप्नुयुर्नित्यं प्रणता यत्पदाब्जयोः प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रमदाभिः सुरेशानां प्रकाममुपसेवितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रशान्तचित्तचापल्यैः प्रत्यहं परिचिन्तितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रकाशितजगज्जालौ प्रतुष्यन्मुनिबालकौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रणाममात्रसन्तुष्टौ प्रयतैरूपसेवितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रणुन्नपापकान्तारौ प्रसूनस्रग्विभूषितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रपन्नपालनव्यग्रौ प्रतापजितभास्करौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रसादलेशतः स्याद्धि प्रमतिर्जडराड्ययोः प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रह्लादमाप्नुयुर्नित्यं प्रणता यत्पदाब्जयोः प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रमदाभिः सुरेशानां प्रकाममुपसेवितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रशान्तचित्तचापल्यैः प्रत्यहं परिचिन्तितौ प्रपञ्चमाता पितरौ
प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रकाशितजगज्जालौ प्रतुष्यन्मुनिबालकौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रणाममात्रसन्तुष्टौ प्रयतैरूपसेवितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रणुन्नपापकान्तारौ प्रसूनस्रग्विभूषितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रपन्नपालनव्यग्रौ प्रतापजितभास्करौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रसादलेशतः स्याद्धि प्रमतिर्जडराड्ययोः प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रह्लादमाप्नुयुर्नित्यं प्रणता यत्पदाब्जयोः प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रमदाभिः सुरेशानां प्रकाममुपसेवितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रशान्तचित्तचापल्यैः प्रत्यहं परिचिन्तितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रकाशितजगज्जालौ प्रतुष्यन्मुनिबालकौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रणाममात्रसन्तुष्टौ प्रयतैरूपसेवितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रणुन्नपापकान्तारौ प्रसूनस्रग्विभूषितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रपन्नपालनव्यग्रौ प्रतापजितभास्करौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रसादलेशतः स्याद्धि प्रमतिर्जडराड्ययोः प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रह्लादमाप्नुयुर्नित्यं प्रणता यत्पदाब्जयोः प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रमदाभिः सुरेशानां प्रकाममुपसेवितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रशान्तचित्तचापल्यैः प्रत्यहं परिचिन्तितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रकाशितजगज्जालौ प्रतुष्यन्मुनिबालकौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रणाममात्रसन्तुष्टौ प्रयतैरूपसेवितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रणुन्नपापकान्तारौ प्रसूनस्रग्विभूषितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रपन्नपालनव्यग्रौ प्रतापजितभास्करौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रसादलेशतः स्याद्धि प्रमतिर्जडराड्ययोः प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रह्लादमाप्नुयुर्नित्यं प्रणता यत्पदाब्जयोः प्रपञ्चमाता पितरौ
प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रमदाभिः सुरेशानां प्रकाममुपसेवितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रशान्तचित्तचापल्यैः प्रत्यहं परिचिन्तितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रकाशितजगज्जालौ प्रतुष्यन्मुनिबालकौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रणाममात्रसन्तुष्टौ प्रयतैरूपसेवितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रणुन्नपापकान्तारौ प्रसूनस्रग्विभूषितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रपन्नपालनव्यग्रौ प्रतापजितभास्करौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रसादलेशतः स्याद्धि प्रमतिर्जडराड्ययोः प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रह्लादमाप्नुयुर्नित्यं प्रणता यत्पदाब्जयोः प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रमदाभिः सुरेशानां प्रकाममुपसेवितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रशान्तचित्तचापल्यैः प्रत्यहं परिचिन्तितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रकाशितजगज्जालौ प्रतुष्यन्मुनिबालकौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रणाममात्रसन्तुष्टौ प्रयतैरूपसेवितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रणुन्नपापकान्तारौ प्रसूनस्रग्विभूषितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रपन्नपालनव्यग्रौ प्रतापजितभास्करौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रसादलेशतः स्याद्धि प्रमतिर्जडराड्ययोः प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रह्लादमाप्नुयुर्नित्यं प्रणता यत्पदाब्जयोः प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रमदाभिः सुरेशानां प्रकाममुपसेवितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रशान्तचित्तचापल्यैः प्रत्यहं परिचिन्तितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रकाशितजगज्जालौ प्रतुष्यन्मुनिबालकौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रणाममात्रसन्तुष्टौ प्रयतैरूपसेवितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रणुन्नपापकान्तारौ प्रसूनस्रग्विभूषितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रपन्नपालनव्यग्रौ प्रतापजितभास्करौ प्रपञ्चमाता पितरौ
प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रसादलेशतः स्याद्धि प्रमतिर्जडराड्ययोः प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रह्लादमाप्नुयुर्नित्यं प्रणता यत्पदाब्जयोः प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रमदाभिः सुरेशानां प्रकाममुपसेवितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रशान्तचित्तचापल्यैः प्रत्यहं परिचिन्तितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रकाशितजगज्जालौ प्रतुष्यन्मुनिबालकौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रणाममात्रसन्तुष्टौ प्रयतैरूपसेवितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रणुन्नपापकान्तारौ प्रसूनस्रग्विभूषितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रपन्नपालनव्यग्रौ प्रतापजितभास्करौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रसादलेशतः स्याद्धि प्रमतिर्जडराड्ययोः प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रह्लादमाप्नुयुर्नित्यं प्रणता यत्पदाब्जयोः प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रमदाभिः सुरेशानां प्रकाममुपसेवितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रशान्तचित्तचापल्यैः प्रत्यहं परिचिन्तितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रकाशितजगज्जालौ प्रतुष्यन्मुनिबालकौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रणाममात्रसन्तुष्टौ प्रयतैरूपसेवितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रणुन्नपापकान्तारौ प्रसूनस्रग्विभूषितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रपन्नपालनव्यग्रौ प्रतापजितभास्करौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रसादलेशतः स्याद्धि प्रमतिर्जडराड्ययोः प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रह्लादमाप्नुयुर्नित्यं प्रणता यत्पदाब्जयोः प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रमदाभिः सुरेशानां प्रकाममुपसेवितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रशान्तचित्तचापल्यैः प्रत्यहं परिचिन्तितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रकाशितजगज्जालौ प्रतुष्यन्मुनिबालकौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तु महा प्रणाममात्रसन्तुष्टौ प्रयतैरूपसेवितौ प्रपञ्चमाता पितरौ
प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रणुन्नपापकान्तारौ प्रसूनस्रग्विभूषितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रपन्नपालनव्यग्रौ प्रतापजितभास्करौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रसादलेशतः स्याद्धि प्रमतिर्जडराड्ययोः प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रह्लादमाप्नुयुर्नित्यं प्रणता यत्पदाब्जयोः प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रमदाभिः सुरेशानां प्रकाममुपसेवितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रशान्तचित्तचापल्यैः प्रत्यहं परिचिन्तितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रकाशितजगज्जालौ प्रतुष्यन्मुनिबालकौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रणाममात्रसन्तुष्टौ प्रयतैरूपसेवितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रणुन्नपापकान्तारौ प्रसूनस्रग्विभूषितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रपन्नपालनव्यग्रौ प्रतापजितभास्करौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रसादलेशतः स्याद्धि प्रमतिर्जडराड्ययोः प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रह्लादमाप्नुयुर्नित्यं प्रणता यत्पदाब्जयोः प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रमदाभिः सुरेशानां प्रकाममुपसेवितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः प्रशान्तचित्तचापल्यैः प्रत्यहं परिचिन्तितौ प्रपञ्चमाता पितरौ प्राञ्चौ जायापतिस्तुमः इति शृङ्गेरी श्रीजगद्गुरु श्रीसच्चिदानन्दशिवाभिनव नृसिंहभारती स्वामिभिः विरचितं श्रीप्रपञ्चमाता पित्राष्टकं सम्पूर्णम्।